तनी मुनी हम नाच का दे आई तो कहता कि बन रह ए लौंडा बड़ा भाव में कहल हो तो हम नाच देनी तो लौंडा हो गई भक्ति में ना चली लौंडा के काम हो नाचला से केहू लौंडा ना होला बबुआ हम न चली तो लौंडा हो गई पहले तो मन इशारा शुरू कर रही तो न चली तो का होई है लंदन से लाएंगे स्टेज पर नचवाएंगे फिर भेज देंगे फिर लंदन भेज देंगे फिर लंदन चल जाएंगे सब होला आ तार तो चैता के उठानी इनकर चैता के उठानी देखला लो इनकर चैता के डांस देखला लो हां कैसे इनकर दोस्त नहीं के सब भात के दोस्त बा और वो लोग से आग्रह बा कि अब इनके कुछ ना कहो ना जैसे कप धल पर नीचे एगो चमड़ा के जूता रखम सबरे मिर्गी छोड़ावे छोड़ावे खातिर कब देखाओ पूर्वी चैता से सेवा पूर्वी चैता कि करुआ बिचारा ना सियारा ए महाराज शेर कबो त खाई कबो खाई तो मां से खाई भुला भटकन करा जैसन सियार भेटा गले कौन कौन जगह से चिरी कौन कौन जगह से फारी ओकर कोनो तय नहीं के टको ना दिया हां तार चुथरी पत्थर उलट जाई यहाँ के कहता ने के मनीषा हैगे गीत गौनाई गाओ होगे गीत गौनाई गाओ कदू तो हर 3 साल पहले के वीडियो रहे कहत रहलो अच्छा हम कहनी के कहीं सुधार गइल होखी लेकिन ना अभी वही में बा ए महाराज कहल गइल बा कि हई चलनिया हो से सुपवा के हई चलनिया हो से सुपवा के अपना में देख 76 गो छेद बताई ना मुंह पौले बरे बुझाता जरल मोबिल देखी ना ताकत रे बुझाता जेसीबी के बोकेट हमू गीत गौनाई गइनी हो इनकरा खाने उतना नचनी हो ना ब्याह जी रौरा एगो नचनिया ले ले बानी के खातिर ना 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 हम चाहे कि रौरा हमरा दल में चले आई आ जाई आई कर जीवा बड़े लायदार जितना गावा हमनी के गार्जियन शिव मोहन राय चाचा जी चाहत के तने रौरा हमनी के दल में चले आई चाचा आई चाचा यहाँ जैसे लायदार के बटे अरे ठीक बच जा लेदारों का मसिया यहाँ के फोन कर करके पूछ रहे जब मनीषा आज प्रोग्राम कहाँ बा नजदीक रहला तो यहाँ के आइले हां जी महीना में तो 11 दिन यहाँ के दरवाजा पर रहे जी बिल्कुल सही बात पटाई रहले सब लेकिन यहाँ के प्रिय यहाँ के होई हां जी बड़ी मान दुलार होला एगो ऐसा नहीं औरत के हां नए नए शादी भइल हां लड़का से ना नए नए शादी भइल यानी कि नए नए बियाह भइल बिया जी बियाह बिया रोड़ा चिहात कहे त नहीं बिया हमर भइल नखे ऐसे भइल नहीं खाली खइले नाश्ता पानी भइल बा ठीक होता है एगो ऐसा नहीं लड़की के नहीं नहीं शादी भइल मेरा रुआ के 2-4 दिन शादी भइला ना भइल मर्दा कहता का हो देखो तने जे सब कर कटनी हो गइले बाटे ल ल काहे घु करके बैठल बुझाता एकरा है तरीके देखो तने जे सब कर कटनी हो गइले बाटे अपन कटनी ना होई स्वीटी ए स्वीटी ए राजा जी का कहतनी अरे चलो कटिया करे कटनी के टाइम हो गइल बाबे हमरा से कटनी ना होई कटनी ना होई ना काहे रे पट्टीदार का करे सूत के खई हो अरे पर्दा वो हमार पर्दा हलो वो लो सूत के खाओ चाहे गड़बड़ा खाओ अरे नाय के ना दुनिया छोड़ी नाय वाली दिया दिल का जमा अरे वही आईनी के असराना बदली सिंगारे अरे वही आईनी के
बन रहा लवंडा बन रहा भिखारी काका के शर्मा सीमेंट स्टोर पचलक भैया पुरस्कार दिल बनी जय हो एक हरी सीमेंट के नामो लेला पर डरे लागल कहते बनी गलती ना नु ना बड़ी हाला चलता भाई ए पर तो वीडियो बनता कॉमेडी वीडियो हां भाई डिब्बा मेहरारू जाने के हरियर डिब्बा अब ब्लू डिब्बा जब समझे कि ऑर्डर कोई लगता मर्द के देह में जार हो जाता अरे वे अरविंद भैया रेवा घाट पुरस्कार देनी हमारा मनोज भैया पुरस्कार देनी ठेकेदार साहब हां बार बार लगी बा हार्दिक हार्दिक अभिनंदन बा मालिक बना के रखे गलती ना नु चाचा है देखी बुर्बक के लीलार पर बुर्बक ना लिखल जाला आ ना रहला बोका के लीलार पर बोका लिखल ना रहला वो बोली है सो तबे जाके चिन्हा जई है सो चलते चल कटनी करे चल चल ए राजा जी का हो हमरा से कटनी ना होई ना होई पटिया ना होई ना काहे रे ए पछुआ के हवा से हमर ब्यूटी खराब हो जाए तार ब्यूटी खराब होता आहे ना ड्यूटी करके हमरा मन को देले बा चौकी ए पर राजा जी हम नया नया कन्या बनी अच्छा। हमार कुछ बुझात नहीं खे क्या बुझा ना वेला ना चलो हंसो बैठ धर ना वेला ना होय जी पेट धर आ मुठिया हूं ना वेला ना पजिया ना। तब तो पजियावे आवत होई तोरा बोझावा मेहरारू कहता रे का कहतारी ए राजा जी चलो रौरा हमरा के कहता नहीं कटनी करे के हमरा से कटनी होई ना मेहरारू कहता रे कैसे कैसे ए राजा कटनी न करब खरी हानि ए काहे गजन करेला होई जवानी में हो बाबा मेहरारू कहता रे राजा कटनी न करब खरी हानि में हो काहे गजन करेला होई जवानी में हो राजा कटनी न करब खरी हानि में हो काहे गजन करेला होई जवानी में हो बाड़ा यह कुताइल बसी दाम लग जाई बाड़ा यह कुताइल बसी दाम लग जाई ये कटनी न कर जाई हो पिया कटनी न कर जाई हो जदी घाव लग अरे धूप में निकला न करो रूप की रानी
व्यास जी तनी मुनी हम नाच का दे आई तो कहता कि बन रह ए लौंडा बड़ा भाव में कहल हो तो हम नाच देनी तो लौंडा हो गई नी भक्ति में ना चली लौंडा के काम हो नाचला से केहू लौंडा ना होला ए बबुआ हम न चली तो लौंडा हो गई नी पहले तो मन इशारा शुरू कर रहली तो ऊ न चली तो का होई है लवंडिया लंदन से लाएंगे स्टेज पर नचवाएंगे फिर भेज देंगे फिर लंदन भेज देंगे फिर लंदन चल जाएंगे तो इनकर तक घर सिवान बा ना तो इनकरा के थोड़ी कहल गई अच्छा इनका के ना कह सिवान से लंदन कहूं के नहीं खे ना बबुआ अगर नाचे के बात कहला हो तो हमने के भोजपुरी के लोक कवि शेक्सपियर आदरणीय स्वर्गीय भिखारी ठाकुर बाबा कहनी कि नाचे गावे तू रे ताल सकरे दुनिया राखे ए तो उहे के एगो और कहानी नाचल से बाचल ना याद ते तैयार बिगाड़ दियाले ते तैयार बिगाड़ दियाले बाकी हो मंडली में एक जना बड़ा सुंदर बात कहले बेआजी कहने कि कोनो गलती हो जाई तो गीत संगीत में तो माफ करब हौ तसवा न बजावत निहाला बा तो कहले कि गलती नियर होई नु अब जाके चप्पल जूता छोड़ावे लगो तो गलती ना कहाई अरे जाए दे छेछरा हो माने ई गांव में से एक जोड़ा चप्पल अच्छा हम कहतनी ब्यास के काम अलग बा तो चप्पल जूता के बात काहे कहले ह एकर मतलब ई जना देले कि ब्याजी कार्यक्रम के बाद चप्पलो जूता चोरावे के अरे आपू कहे के बेयासिन के घरे चप्पल बताओ हई पचला गांव में से एक जोड़ा चप्पल चोरा ली है तो अमीर हो जाई है लइका कहल के माई हो आदित्य साउंड एंड सर्विस भैया पुरस्कार दे रहल बानी बने भैया तारा नियर त तेज जिले साउंड देखबे ना कहते बनी तनको साउंड का बरात अभी हाजिली पैसा अब जब जेकरा बुराई करे का मन करी कि नहीं बड़ाई करे लागे बना रहा भैया अरे इनको हार्दिक अभिनंदन ए बेजी इनकरो में हारू को हथ कि हमरो भतार इंजीनियर है बाजी के अरे बाजा के घुमावे के 6 नंबर तो घुमावे ला 9 नंबर पंकज बाबा पुरस्कार दिल बानी हार्दिक अभिनंदन मालिक बना के रखी लेका कहल के माई लेका कहल के माई कि तहार महिमा जकरा पे होला ओकर दुनिया नाम गावेला लेका कहल के माई कि बिना के तान से अरे ज्ञान के बढ़ावो बानी ना जाने माई आया रसावो बिना के तान से अरे ज्ञान के बढ़ावो ज्ञान के अरे बानी ना दानो ये माई दया दार सावा चौखट पट किले मुरिया कब भइबु महतारिया नु हो चौखट पट किले मुरिया कब भइबु महतारिया नु हो बेटवा करेला हट जोरिया नरका करेला हट जोरिया कब भइबु महतारिया नु हो बेटवा करेला हट जोरिया भइबु महतारिया राजा देखो तनी किया कहते बैठल बारू अपनो मार के जमाओ त माई के तू नाच के तनी मना हो नचनिया लेखा भात ननु खइलु हो पूरिए पर रहे दी तो 4 छिपा भात खा के आइली हो 10-12 गो टीम में एगो लेडीज रहेले नचनिया तनी लुरगट तनी ढंगर मुंह खो ये रहो नाच तो बारी नु आई नाचा तारी नचनिया तो ठीक बारी हां बाकी नेपाली बारी नचनिया होके तो तनी चेहरा देखला पर मन करे कि जाके 2 थोड़िया खा के आई
हईसा नचनिया के देखम तो 4 थरिया घींच दे हाँ। आ हई नचनिया के देखम तो मन करी कि खोले बार उहे बाहर निकाल के अरे कैसे कैसे आ गल बिया हिंग के बिजनेस बंद हो गइल बा बुझा का नाम बोलने शर्मा सीमेंट है शर्मा सीमेंट स्टोर डी पचलख नाम नाम को श्रीपति बाबू पुरस्कार दिल बने हार्दिक हार्दिक अभिनंदन बा कहतर के मेन मैक सादा बा इको बढ़ाओ में यूट्यूबर भैया लोग कहता लोग के मेन माइक सादा बतने में इको कहता वो लोग ईयरफोन लगइले बा सुन तनी तेल मसाला में डाला तनी हमें तब हेलो बक्सवा तो सोच कौन मतने में तनी दे दो कुछ और कि गंगा जी न होई बोया जाला वाले गंगा जी न होई बोया जाला वाले आइयो गंगा लाली कोई भैया गंगा लाली कोई भैया आहिरु बरई भैया सुधावा भगइयो आहिरु बरई भैया सुधावा भगइयो लड़का कल के हे माई कि बबुआ गिरल बा चरण में ये माई बबुआ गिरल बा चरण में ये माई परमादरणीय हमनी के बाबू शिव मोहन है जी हमनी के गरखा के धरती से रुपया भेजले बानी हां अगर आइल बानी तो तनी आ जाती तो एगो फूल के माला से स्वागत चलिए चलिए शिव मोहन राय जी से आकर हवा के तनी आ जाती तो एगो फूल के माला से स्वागत कर देते हम लेका कहल के माई राखल तू हमके जा टाइम हो गइल बा अरे बबुआ गिरल बा अरे चरण में माई चरण में माई बबुआ गिरल बा बबुआ गिरल बा चरण में माई चरण में माई बबुआ गिरल बा अरे लाखों ले तू हमके शरण में ये माई हो मम्मी हो मम्मी भीख मांगे भोला भोला डोरिया को योई मोहतरिया तो भीख मांगे भोला भोला डोरिया को योई मोहतरिया तो भीख मांगे भोला भोला डोरिया को योई मोहतरिया तो नाना का करेला हाथ जोरिया बेटावा करेला हाथ जोरिया कब हमको महतरिया नो बेटावा करेला हाथ जोरिया कब महतरिया नो लइका करेला हाथ जोरिया कब महतरिया नो लइका करेला हाथ जोरिया बेटावा करेला हाथ जोरिया अब नो सुमरन अब डायरेक्ट